साईं हिन ईद बि कारो जोड़ो पाईंदमि। साईं हिन ईद बि कारो जोड़ो पाईंदमि, नओ न पुराणो पाईंदमि। ओ जानी छो जो लॻे थो हिन ईद बि मां ईद कोन मल्हाईंदमि। तोखे छॾे जे ॿिए खे चाहे साईं, आहा दिल जी अहिड़ी बग़ावत ते लानत आहे। साईं ॿुधंदा असां पंहिंजे वॾनि जी कोन हुआसीं। साईं ॿुधंदा असां पंहिंजे वॾनि जी कोन हुआसीं। हाय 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 तुंहिंजे इश्क असांखे गुलाम बणाए छॾियो। न जेरनि जे जहान में आहियूं, न मुअनि जे मक़ाम में आहियूं। न जेरनि जे जहान में आहियूं, न मुअनि जे मक़ाम में आहियूं। पंहिंजे दिल जो हाल तोखे कीअं ॿुधायां साईं, सम्झ हिकु ज़िंदा लाश आहियूं। हज़ारे ख्वाब दिल में दफ़न करे साईं खे पंहिंजे जे करे ख़ामोश रहणो पवंदो आहे। बाह में वाच पाए घुमंदो आहे उहो माण्हू साईं, बाह में वाच पाए घुमंदो आहे उहो माण्हू साईं, जंहिं वटि टाइम जो कदर ई कान आहे। कॾहिं कॾहिं असां आज़ाद थी वञण था चाहियूं साईं, आहा हर उन रिश्ते खां जंहिंमें असां आहियूं पर आहियूं ई कान। असां कूड़ा आहियूं साईं, सच्चाई अवां आहियो। आहा ईअं था ॻाल्हायो ॼण असांजा वॾा ई अवां आहियो। साईं ही दुनिया एॾी मतलबी छो हूंदी आहे? साईं ही दुनिया एॾी मतलबी छो हूंदी आहे? हिते वफ़ा जे बदिले वफ़ा छो न मिलंदी आहे? ही कावड़ छॾ, ही कावड़ छॾ, ही कावड़ तुंहिंजी मारे थी, पर हिकिड़ी मुर्ख जी यारे थी। चवयसि मरी रोए जाए न तूं, तुरबत जे तरफ़ अच जाए न तूं, गुल ताज़ा के रख जाए न तूं, कुल तरबा के पढ़ जाए न तूं, ऐं सिदकी सदक जाए न तूं। ओ वञण वारा हाणे त ईदूं बि मोटी आयूं, तूं बि मोटी अच।